मीरपुर ख़ास रिपोर्ट सूमार समय जो उमरकोट ज़रिए यूनिवर्सिटी टंडो जाम जे उस्तादन जी तंजीम साउटा जे एक्सकेटो काउंसिल जी मीटिंग थी गुज़री। मीटिंग में उस्तादन जे हक़न लाइ मुहिम तेज़ करण जो वचन कियो वियो। ज़रिए यूनिवर्सिटी टंडो जाम जे उस्तादन जी तंजीम साउटा जे एक्सकेटो काउंसिल जी मीटिंग साउटा में सदर डॉक्टर फहद नज़ीर खोसो जी सरबराही में थी गुज़री। गॾजाणी में ॻाल्हाईंदे अॻवाणनि चयो त प्रो वाइस चांसलर ज़रिए यूनिवर्सिटी सब कैंपस उमरकोट उस्तादनि जा 2018 खां जमा थियल ACR गुम करे छॾिया आहिनि ऐं उस्तादनि खे धमकाए रहियो आहे त उन्हनि अगरि पंहिंजे जाइज़ हक़नि लाइ आवाज़ उथारियो त उन्हनि जो रिकॉर्ड ख़राब कयो वेंदो, जेको मज़ामत जोॻो अमल आहे। हिननि चयो त जान मोहम्मद मरी पाण खे प्रो वाइस चांसलर कीअं थो सॾाए सघे जॾहिं त हिन 2015 खां वठी पंहिंजी ACR बि जमा न कराई आहे। हिननि चयो त उस्तादनि खे 6 सालनि खां न प्रमोशन मिलियो आहे न वरी पको कयो वञे थो, जॾहिं त प्रो वाइस चांसलर जान मोहम्मद मरी पंहिंजे मिटनि माइटनि खे लेक्चरार ऐं ॿियूं नौकरियूं ॾेई नवाज़े रहियो आहे, जेको यूनिवर्सिटी जी पॉलिसी जे ख़िलाफ़ आहे। हिननि चयो त ज़रिए यूनिवर्सिटी सब कैंपस उमरकोट हिन वक़्तु मसइलनि जो गढ़ बणियल आहे। उस्तादनि जो DRA अलाउंस 20 साल खां रहियल आहे, जेको अञा ताईं न मिलियो आहे। उस्तादनि खे गुज़िरियल 12 महीननि खां टेलीफोन अलाउंस रेमोनरेशन भी न मिलियो आहे। हिननि चयो त कैंपस में करप्शन करण लाइ डेवलपमेंट फंड जा करोड़ रुपया कढिया विया आहिनि, जॾहिं त सरज़मीन ते को बि कमु न थियो आहे। प्रो वाइस चांसलर कैंपस में मौजूद ई नाहे हूंदो, कैंपस डोरून टेक्नोलॉजी ज़रिए हलायो थो वञे। हिननि चयो त प्रो वाइस चांसलर गैर कानूनी तरीक़े सां डायरेक्टर यूनिवर्सिटी जो गॾियल सिग्नेचर वारो अकाउंट पंहिंजे सिंगल सिग्नेचर ते हलाए रहियो आहे, जंहिंजे ज़रिए लखे रुपया कढाया वञनि पिया। कैंपस लाइ सरकार तरफ़ां 1800 मिलियन रुपया जारी किया विया, उहो किथे ख़र्च था थियनि, जंहिंजी कंहिंखे बि का ॼाण न आहे, जॾहिं त लेबोरेटरी में कच्ची काठीअ जा स्लोप लॻाया विया आहिनि। रिपोर्ट रियाज़ अली मीरानी शिकारपुर पुलिस जूं शानदार कार्रवाइयूं, मुलज़िम गिरफ्तार, शराब जूं 50 बोतलूं, कार मोटरसाइकिल ऐं मोबाइल फोन हथ केस दाख़िल। SSP शिकारपुर डॉक्टर मोहम्मद इमरान खान जी हिदायतनि ते पुलिस पारां ॾोहनि ऐं ॾोहारनि ख़िलाफ़ कार्रवाइयुनि जो सिलसिलो बदस्तूर जारी आहे। उन ॾस में चक पुलिस मुलज़िम जहांगीर वल्द करीम बख्श महर खे कार समेत गिरफ्तार करे 50 शराब जूं बोतलूं हथ करे केस दाख़िल करे छॾियो आहे। हुमायूं एट जागण पुलिस फुर्तियल मोटरसाइकिल हथ करे मालिक मोहम्मद अयूब केर हवाले करे छॾी आहे। लेगदर पुलिस फुर्तियल मोबाइल फोन हथ करे मालिक शहजाद अली भुट्टो हवाले करे छॾी आहे। रिपोर्ट अशरफ अवान। बदीन बलोचिस्तान खां शुरू थींदड़ बरसातूं कराची खां बदीन ताईं सिंध जे सामूंडी पट्टी ॾांहुं वधी रहियूं आहिनि। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार डिप्टी कमिश्नर बदीन अब्दुल फताह होलियो मॉनसून जी तयारियुनि जे सिलसिले में मुनक़द कयल इजलास जी सदारत कंदे कयूं। हिन चयो त बरसातनि जो सिलसिलो जारी आहे। बरसात जी अॻकथी खे नज़र में रखंदे समूरनि खातनि जूं मोकलूं मुलतवी कयूं वयूं आहिनि। उन बावजूद म्यूनिसिपल ऑफिसर रोशन लोलाई ग़ाइब आहे। हिन वधीक चयो त म्यूनिसिपल शिकायतूं वधी रहियूं आहिनि। शहर गंदगीअ जी ढेर में तब्दील थी वियो आहे। ऑफिसर पंहिंजो क़िबलो दुरुस्त कनि। हिन म्यूनिसिपल कमेटी बदीन जे वाटर सप्लाई इंचार्ज मक़बूल अहमद खे हिदायत कंदे चयो त शहर जे वाटर पंपिंग स्टेशननि ते मौजूद मशीनरी खे फ़ाल बणायो वञे। गिफ़लत जी सूरत में सख़्त कानूनी कार्रवाई कई वेंदी। हिन हिदायत कई त कुदरती वाटर कोर्सनि खे बहाल कयो वञे त जीअं पाणी निकाली थी सघे। हिन चयो त बरसात खां अॻु हू पाण समूरनि डिस्पोजल पॉइंट्स जो दौरो करे सूरतहाल जो जाइज़ो वठंदो। हिन चयो त एमरजेंसी दौरान को बि ऑफिसर पंहिंजो मोबाइल नंबर बंदि न करे, गंदो पाणी निकाल कयो वञे ऐं समूरनि नालनि जी सफ़ाई मुकमल करे जल्द खां जल्द डिप्टी कमिश्नर ऑफिस बदीन खे रिपोर्ट ॾिनी वञे। इजलास में एडिशनल डिप्टी कमिश्नर वन जावेद अहमद दाहिरी, ज़िले हेल्थ ऑफिसर डॉक्टर ज़हीरुद्दीन मेमन, डिप्टी डायरेक्टर लाइव स्टॉक डॉक्टर मोहम्मद जुम्मन चांडियो, ज़िलनि जा समूरा असिस्टेंट कमिश्नर म्यूनिसिपल टाउन ऑफिसर ऐं ॿिया लाॻापियल खातनि जा ऑफिसर पिणु मौजूदु हुया। मीरपुर ख़ास रिपोर्ट सूमार समय जो DIG तनवीर आलम ओढो मीरपुर ख़ास रेंज ऐं SSP आदिल मेमन जी हिदायतनि तहत ट्रैफिक पुलिस मीरपुर ख़ास पारां मुख़्तलिफ़ प्राइवेट ऐं सरकारी स्कूलनि में ट्रैफिक ज़ाब्तनि बाबति आगाही मुहिम शुरू कई वई ऐं वन व्हीलिंग, कार रेसिंग ऐं ॿियनि ख़तरनि ख़िलाफ़ आगाही मुहिम शुरू कई वई। शागिर्दनि खे ट्रैफिक जे ज़ाब्तनि जी पासादारी ऐं वन व्हीलिंग रेसिंग जी पाबंदी बाबति मुकमल आगाही ॾिनी वई। उन्हनि खां बचण जी हिदायत कई वई। सिजावल रिपोर्ट इम्तियाज़ मेमन। पाकिस्तान जी मौसमियात खाते पारां तेज़ ऐं गजगोड़ सां बरसातनि जी अॻकथी खे नज़र में रखंदे डिप्टी कमिश्नर अब्दुल वाजिद शेख पंहिंजे हिकु जारी कयल इंतज़ामी हुकुम तहत मुख़्तलिफ़ खातनि जे ज़िले अमलदारनि ऐं अमले समेत एडिशनल डिप्टी कमिश्नर, असिस्टेंट कमिश्नर मुख़्तियार कारनि ऐं संदन अमले खे पिणु हिदायत कई आहे त हू कंहिं बि एमरजेंसी खे मुंहुं ॾियण लाइ ड्यूटी ते मौजूदु ऐं अलर्ट रहनि। हिन वधीक हिदायत कई आहे त बरसात जी एमरजेंसी ख़तमु थियण ताईं हेडक्वार्टर न छॾियो वञे।
ठुल रिपोर्ट फैज़ उमरो जी सिंध क़ौमी महाज बशीर कुरैशी तालका ठुल जे अॻवान कामरेड लियाकत अली सरकी सिंध जी सूरत हाल ते साफ़िन सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध लाक़ानूनियत जो मर्कज़ बणिजी वई आहे जिते 7 करोड़ सिंधियुनि जा बुनियादी हक़ खसिया विया आहिनि। हिन चयो त टारगेट किलिंग ऐं अदालतुनि खां मथां क़तल ऐं धाड़ियल राज उरूज थी आहे, करप्शन लूटमार बि उरूज थी आहे ऐं सरकार जी सरपरस्ती में सिंध में झंग जो कानून ऐं पुलिस गर्दी सरेआम जारी आहे, जॾहिं त पुलिस जी सरपरस्ती में धाड़ियल माण्हुनि खे सरेआम अगवा कनि था। हिन चयो त सिंध सरकार खे अगवा जी इंडस्ट्री करे छॾियो आहे। सिंध में रोज़ पुलिस जी सरपरस्ती में फुरूं धड़ा चोरियूं अगवाउनि जूं वारदातूं सरेआम जारी आहिनि ऐं सिंध सरकार पुर अमन सिंध खे दोज़ख करे छॾियो आहे। हिन चयो त लाक़ानूनियत सबबि सिंध जा माण्हू ग़ैर महफ़ूज़ थी विया आहिनि ऐं पुलिस मुकमल नाकाम थी वई ऐं ख़ासि करे सिंध में सिंधियुनि खे पंहिंजो वोट ॾियण जो बि अख़्तियार नाहे। हिते जमहूरियत ऐं कानून नाले मातर आहे। सिंध जे माण्हुनि लाइ इंसाफ़ जा दरवाज़ा बंदि किया विया आहिनि। हिन चयो त सिंध जे समूरनि मसइलनि जो हल सिर्फ़ु साईं GM सैयद जी फ़िक्र में शामिल आहे, इलेक्शन मसइलनि जो हल नाहे।